नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो एक नवा छत्तीसगढ़ी फिल्म का इही ला कहिथे मया, जे कि अति शीघ्र आप मन के नजदीकी सिनेमा घर में अवइया हवा ई महीना में, अगस्त के महीना में। त वीडियो मन ला लास्ट तक जरूर देखिए, काबर कि फिल्म के बारे में कुछ खास बात बताबो। अउ आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवा कि चैनल में नया हवा त चैनल सब्सक्राइब जरूर करिए। त संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हवा, एमा के मेन कलाकार में हवय मन खुरैशी अउ इशिका यादव। संगवारी हो, मन खुरैशी ले तो आप मन जानते हवा, छत्तीसगढ़ के सुपरस्टार ए ह। अउ इशिका यादव ला भी आप मन जानते हवा, सीजी एल्बम क्वीन रिहिस हवय, जे ह अब छत्तीसगढ़ी फिल्म के एक्ट्रेस भी बन गे हवय। अउ आप मन बता देना चाहत हवं, इशिका यादव जी के पहली फिल्म रिहिस हवय नवा बिहान, ओकर बाद एकर ये फिल्म हवय, एकर बाद एकर अउ फिल्म आत हवय इशिका यादव जी के, जेकर बारे में वीडियो पहली से ही बना चुके हवं। आप मन ला देखना होही त आप मन मोर चैनल के अंदर में जाके देख सकत हव। संगवारी हो, फिल्म ल बनात हवय मोहन सुंदरानी जी ह, जे कि संगवारी हो पारिवारिक छत्तीसगढ़ी फिल्म बनाथे। अउ ए बार तो मन खुरैशी इशिका यादव जी के जोड़ी पहली बार आत हवय बड़े पर्दा म, त आप मन तो सब एक्साइटेड होहच के ये मूवी ह कइसे बने होही। तेकर निर्देशक ला करे हवय संगवारी हो मूवी के उत्तम तिवारी जी ह, जो कि जबरदस्त निर्देशक करथे। अउ ये फिल्म ला संगवारी हो अगस्त के माह म रिलीज के जाही। एक दो दिन में संगवारी हो ये मूवी के रिलीज डेट सामने आ जाही। संगवारी हो, एमा के कुछ गाना वगैरह सब रिलीज कर दिए गए हवा, त आप मन गाना वगैरह ला सुने हो, त आप मन ला गाना वगैरह कइसे लगे, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ आप मन संगवारी हो ये मूवी के इंतजार करत हवा धन नी, तिहू ल कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। बात करथन संगवारी हो फिल्म के बारे में, त फिल्म संगवारी हो अच्छा खासा बजट लगा के बनाए गए हवय, काबर के अच्छा अच्छा लोकेशन में मूवी ला शूट करे गए हवय। स्टार कास्ट भी जबरदस्त हवय। एकर तो ट्रेलर भी अभी रिलीज नहीं किए गए हे, लेकिन ट्रेलर भी हाल फिलहाल में एक दो दिन में अवइया हवय। ए हफ्ता में ट्रेलर आ जाही, काबर कि संगवारी हो अंदाजा में ये मूवी ला 15 अगस्त के रिलीज किए जा सकत हवय, जो कि बहुत कम दिन बचे हवय। तो ये मूवी के ट्रेलर बहुत जल्द आने वाला हवय। अउ देखथन संगवारी हो कि ये दुनों झन के जोड़ी कतेक छत्तीसगढ़ी फिल्म में कमाई कर सकत हवय अउ कतेक कलेक्शन कर सकत हवय। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म के असने असने जानकारी जाने बर हमन के चैनल सब्सक्राइब जरूर कर ले रहा, काबर कि नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी आप मन बर हमन लेके आत रथन। फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में।